Dikshanta Movies Creation Private Limited. What is
द्वार बाद दरवाजे से बात हो ये मेरी हमें कोई नहीं कर पाऊं वो जी को दे दे ओए ना ना बा हुन्छ ना हुन्छ त्यो हुन्छ त्यो लाइन नि भर दाइले अलि माथि छ जो गाइस छोडेर आइस बाउ गाडी चढेर गाडी चढेर आउँछ दाइले पोटा हो न से आमाले बोला त ए होइ ये मैया अचेत बनन कति अगर लाग भने राउ त छिटो आयो बा पोछा गए बा छोरो कपडा लाम गएको काम न कति अगर गरो ए सन्तोष आइजे बा आइजे ल बा ए अब जानी भयो के रे जानी नि भइस बरस ल बा आइजे तेरो No, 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 no.